70 के दशक में स्वामी लीलाशाह जी महाराज ने अनेक सत्संग किए थे। उन सत्संग में से 365 दिन की वाणी बनी। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 19 मार्च स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है व्याकुलता क्यों। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि एक मंत्री धर्मात्मा और सत्संगी था। उसे राज दरबार का बहुत काम करना पड़ता था। कभी कभी उससे तंग आ जाता था, परंतु बाद में जब उसे स्मरण होता था कि यह संसार अनित्य है, तब ठहाके मारता था। कहता था, मैं यह क्या कर रहा हूँ, किसका काम कर रहा हूँ, सब नाशवंत हैं, तो फिर व्याकुलता किसके लिए। जय राम जी की। हमें भी सब अनित्य जानकर दुनिया में चलना चाहिए। विषयों में फंसकर अपना जीवन बर्बाद नहीं करना चाहिए। जय राम जी की। सदैव सोच समझकर बोलना चाहिए, नहीं तो शांति में रहना चाहिए। बुद्धिमान मनुष्य वह है जो बोलने से पहले सोचता है। जय राम जी की। तारीख़ 19 मार्च स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे व्याकुलता छो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त हिकिड़ो वज़ीर धर्मात्मा ऐं सत्संगी हूंदो हो। उनखे राज दरबार जो ॾाढो घणो कमु करिणो पवंदो हो। वक़्त ई उन मां खफ़े थी पवंदो हो, पर पोइ जॾहिं यादि पवंदी हुयसि त ही संसार फ़ानी आहे, तॾहिं वठी टह कढींदो हो। चए, मां ही छा करे रहियो आहियां, छाजो कमु करे रहियो आहियां, सभु फना आहे, त पोइ व्याकुलता छा लाइ। असांखे बि सभु दम गुज़र ॼाणे दुनिया में हलणु घुरिजे। विषयनि में फांसी पंहिंजो जीवन बर्बाद न करणु घुरिजे। जय राम जी की। हमेशह सोचे सम्झी ॻाल्हाइणु खपे, न त शांत रहिजे। बुद्धिमान माण्हू उहो आहे जो ॻाल्हाइण खां पहिरीं सोचे थो। जय राम जी की। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। हो सवे वैरी वड़नि, लखे दुश्मन चढ़नि। हो सवे वैरी वरन, लखे दुश्मन चढ़नि। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट। जिन शेवा गुरनि जी कई प्रेम सां, प्रेम सां। ओ जिन सेवा गुरनि जी कई प्रेम सां, प्रेम सां। हो तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, तार मां। ओ तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, सार मां। हो ॾिसी वाउनत तो सदा रंग में रतो। ओ ॾिसी वाहुनत तो सदा रंग में रतो। तंहिंखे मेवा मिलंदा मोट। ओ सवे वेरी वरन, लखे दुश्मन बणन। हो सवे वैरी वरन, लखे दुश्मन बणन। ओ जंहिंखे नानक शाह जी ओट।